संत लूका कर पत्री छठवा अध्याय, वचन 27 से 49। बैरी मन से प्रेम, वचन 27 से 36। मोय तोहरे से जे मोर बात सुना था ई कहा थू, अपने बैरी से प्रेम करा। जे तोहरे से बैर करेल, उमन लगिन भलाई करा। जे तोहरे के सर पई, उके आशीर्वाद देवा। जे तोहरे कर संग खराब करेला, उकर ले प्रार्थना करा। जे तोहरे कर एक गाल में थप्पड़ मरेला, उकर ले दूसरा गाल हो दे देवा। जे तोहरे कर ओढ़नी के लूटेल, उके अपन कुर्ता के हो लेवेक देवा। जे हर तोहरे से मांगेल, उके देवा। जे हर तोहरे कर चीज लूटेन, उकर से उके ना मांगा। जैसन तोहरे चाहल कि अब दिन मन तोहरे कर संग करो, तोहरे हो उमन कर संग उसने करा। अगर तोहरे उमन से ही प्रेम करा था जे तोहरे से प्रेम करेन, तो इकर में तोहरे कर का बड़ई? पापी मन हो अपने प्रेम करे कला मन से प्रेम करे ना। अगर तोहरे ओहे मन कर भलाई करा था जे तोहरे कर भलाई करे ना, तो इकर में तोहरे कर का बड़ई? काले की पापी मन हो स्नेह करे ना। अगर तोहरे ओहे मन के पैसा देवाल जेकर से घुरे कर आसरा कराला, तो इकर में तोहरे कर का बड़ई? समुचा आपस पाए कर आसरा में पापी मन हो पापी मन के पैसा देवे ना। पाहे तोहरे अपन बैरी मन से प्रेम करा, तोहरे ऊ मन कर भलाई करा और आपस पाए कर आसरा नी रख के पैसा देवा। तोहरे कर इनाम बड़का हुई और तोहरे अनित महान ईश्वर कर छुआ बन जबा। काले के जे मन धन्यवाद नी देवेन और जे मन दुष्ट ठेकाए, ऊ मन कर ऊपरे हो ऊ कृपा करेला। दयालु बना, जैसन तोहरे कर स्वर्ग कराबा दयालु आहे। दोसर मान उपरे दोष ना लगावा, वचन 37 से 42। दोष मत लगावा, तो तोहरे ऊपरे हो दोष नी लगल जाई। केकरो विरोध में फैसला ना देवा, तो तोहरे कर विरोध में हो फैसला नी देवल जाई। क्षमा करा, तो तोहरे के हो क्षमा करल जाई। देवा, तो तोहरे के हो देवल जाई। हिला हिलाई के, जेत जेत के, भारा लुपरे ढाइल के, पूरा नाइप के तोहरे कर कोरा में उझेल देवल जाई। काले के जे नाप से तोहरे नापाल, ओहे नाप से तोहरे लगिन हो नापाल जाई। यीशु उमन के एगो शिक्षा कर कहानी सुनालक। का अंधरा अंधरा के डहार देखाई पारेल? का दोनों जन गढ़ा में नी गिर बाई? चेला गुरु से बड़का नी होएल, पाहे पूरा शिक्षा पाए के पाछे ऊ अपन गुरु तेर होवी। तो अपन भाई कर आँख कर खटका के काले देखा थीस और अपने ही आँख कर ढिंगरा तो के नी सुझेल? अगर तो के अपने ही आँख कर ढिंगरा नी सुझेल, ताले अपन भाई से कैसन काहे परबे, "हे भाई, लान, मैं तोर आँख कर खटका के निकलाए देबू"? हे कपटी, आगे अपने ही आँख कर ढिंगरा के निकलाओ, ताले तोय अपन भाई कर आँख कर खटका के बेस से देख के निकलाए परबे। फार से गाछ के चिन्हे, वचन 43 से 45। कोनो बेस गाछ खराब फर नी फरेला और ना कोनो खराब गाछ बेस फरेल। सब गाछ अपन फर से चिन्हल जाएला। अब दिन मन ना तो काटा झुंड से डुम्बर तोरे ना और ना बेर बुदा से अंगूर। बेस अब दिन मन अपन हृदय कर बेस भंडार से बेस बात निकलायल और जे खराब आहे, वो अपन हृदय कर खराब भंडार से खराब बात निकलायल। काले की जे हृदय में भरल आहे, ओहे तो मुंह से बाहरे आवेला। सुनेक और करेक, वचन 46 से 49। जेखन तोहरे मोर बात के नी मानल, तो का ले मोके "हे प्रभु, हे प्रभु" कहल? जे अब दिन मोर भिरे आवेला और मोर बात मन के सुनेल और उकर में चलेल, ऊ केकर नियर आहे, मैं तोहनी के बतात हूँ। ऊ ऊ अब दिन कर नियर आहे जे हर घर बनाए बेरा मट्टी में गढ़ा कोड़लक और उकर नींव चट्टन ऊपरे गड़लक। बाढ़ अलग और नदी कर पानी ऊ घर से बजरलक, पाहे ऊ ऊके हिलैक नी परलक, काले कि ऊ घर अनेक मजबूत बनल रहे। पाहे जे मोर बात मान के सुनेल और उकर में नी चलेल, ऊ ऊ अबदिन कर नियर आहे जे बेगर नींव गढ़ ले माटी ऊपरे घर बनालक। जिसने है नदी कर पानी उकर से बजरलक, उसने है ऊ धसाए के गिरलक और पूरा नाश हो गेलक।